देखत हंव हमर मोटर कोन चुराही ते। तेंदू के लाठी फेंक के मारहूं। मोर ले अउ मोर तेंदू के लाठी ले कोई नइ बच सकय। जानी, न तोर से, न तेंदू के लाठी से। बंदा डरता है तो भुरवा वाला चांटी से। अरे मान जा न भाई, अरे काच होही, फालतू एती तो घुमात हन, फूटी कौड़ी नइ हे जेब म। चल ना कुछु धंधा करथन, तेकर ले अच्छा चल पताल बेचथन दुनों कोई। मैं पताल नइ बेचंव, मोला लाज आथे बेचे म। अरे त तैं मत बेचबे, मैं तो हवंव बेचइया। तैं सिरिफ पइसा धरबे जी, अउ का। हाँ भाई, लेकिन मैं पइसा भर ल धरहूँ अउ चिल्लाबे तैं हा। जज साहेब, होली के रात गांव के तीन चार झन टूरा मन घूमत रहिस हे, ओमा के दू झन दे मन हरे। इही मन रात भर जागत रहिस हवय। त मिलावट मोला पक्का यकीन हे कि समारू घर के लकड़ी ला इही टूरा मन लेगे हवय। सभी सबूतों और गवाहों को मद्देनजर रखते हुए ये अदालत इस नतीजे पर पहुंचा है कि समारू घर के लकड़ी मन ला पारा के दू चार झन टूरा लोग चुरा लिया है, जो कि उनमें से आधा लकड़ी बेशरम का था और आधा झिटी झांगड़। वाह, क्या सीन है। तो ये अदालत इन टूरा लोगों को समारू के घर से जितना भी बेशरम के लकड़ी लेगे हे, उतने कस बेशरम के लकड़ी ओला ला के दे दिया जाए। Excuse me sir, I want some tell you. Yeah, yeah, of course. चल मान लेंव कि मोर भाई मन रात के घूमत रहिसे, त एकर मतलब ये नहीं कि वो चोरी करे घूमत रहिसे। यहू तो हो सकता है मिलावट कि ओमन बाहिर डहार जाए बर निकले रहिस होही। एतका रात के कहाँ कहाँ घूमे गे रहे रे आई? मैं कहूँ जाऊँ रे रोगहा, तोला का करे बे? बाहिर डहर गे रहे। त तुंहर को तो सेप्टिक हे का? त ओमा काबर नी गे आई? सही सही बता, कहाँ गे रहे? बता, कहाँ गे रहे बता। मोर से झूठ मत बोल, कहाँ गे रहे बता सही सही। मोर बॉयफ्रेंड बुलाय रिहिस हे मिले बर। मजा आया।